सुगौली। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर आजू तोरा ममिया में सिंदूरा भराई हो। आजू तोरा ममिया में सिंदूरा भराई हो। दोसरा के नाम के लेबू में हदी रचाई हो। दोसरा के नाम के लेबू में हदी रचाई हो। आजू तोरा ममिया में सिंदूरा भराई हो। जाके सजैबू ससुराल तू पियहरा के से जवा हो। जाके सजैबू ससुराल तू पियहरा के से जवा हो। इहे सोची सोची कुहके जाने हमर करे जवा हो। इहे सोची सोची आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। आजू तोरा ममिया में सिंदूरा भराई हो। आजू तोरा ममिया में सिंदूरा भराई हो। दोसरा के नाम के लेबू में हदी रचाई हो। दोसरा के नाम के लेबू में हदी रचाई हो। आजू तोरा ममिया में सिंदूरा भराई हो। तुहरा के पावेला हम हद से गुजर जाइब। तुहरा के पावेला हम हद से गुजर जाइब। हमर के ना हो खबू शीशा नियन बिखर जाइब। हमर ना हो खबू शीशा नियन बिखर जाइब। जीती राज संगे कहे मिट्टी सा दीवाना हो। जीत राज संगे कहे मिट्टी सा दीवाना हो। जी नहीं कोई है मुकेश सुनील गहन के ताना हो। जी नहीं कोई है दिलीप सुनील गहन के ताना हो। आजू तोरा ममिया में सिंदूरा भराई हो। आजू तोरा ममिया में सिंदूरा भराई हो। दोसरा के नाम के लेबू में हदी रचाई हो।
दोसरा के नाम के लेलू में हो गिरा